नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। वक्त के सोबो दिरो मां खबर दींदा सोबो दिरो थाने जी अद गोठ अर्जी मोहम्मद भट्टी में नौजवान 30 सालन जो सुराज अहमद वल्द अर्ज मोहम्मद भट्टी पंहिंजे घर में पिस्टल साफ़ कंदे ओचितो गोली लगण सबब नौजवान सिराज अहमद शदीद ज़ख्मी थी पियो, जेके गंबट अस्पताल खां लाड़काणो अस्पताल दाख़िल कयो वियो त ज़ख्मनि जा ताव न सहंदे राति 3 बजे फोत थी वियो। वाक़े जे इतला ते सोबो दिरो थाने जी सॻियो चौकी जो इंचार्ज सोराब शर वाक़े हंधि पहुतो। हुन मौके ते हिन ॿुधायो त वारिस इत्तफ़ाक़ी वाक़ियो ॿुधाइनि था वधिक जांच करण खां पोइ ज़रूरी कार्रवाई बाद लाश वारसनि हवाले कयो वेंदो। फोती जे पीउ अर्ज मोहम्मद ॿुधायो त मुंहिंजो पुट घर में लाइसेंस वारी पिस्टल खे साफ़ करे रहियो हो त ओचितो गोली संदसि मथे वारे हिसे में लॻी, जंहिंखे नाज़ुक हालत में लाड़काणो अस्पताल दाख़िल कयो वियो, जिते राति देर सां फोत थी वियो आहे। हिन चयो त हीउ इत्तफ़ाक़ी वाक़ियो आहे, कंहिं सां बि दुश्मनी न आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।